मास्टरीन, ए वो मास्टरीन। क्या हो गया गुड्डू, कांख कांख के क्यों पुकार रहे थे? लेटरिन निकल जाता तो। कैसे बात करथस वो मास्टरीन? वैसे क्या काम से आए थे गुड्डू यहाँ? ओ, सरपंच घर रोपा लगाए जाना है कहिके चेताय ल आए रहेंव वो। अच्छा, ये रोपा लगाने वाला दिन स्टार्ट हो गया है क्या? हाव। कितना रुपया रोजी दे रहे हो फिर? 300 रुपया चलत हे मास्टरीन। इतना कम कैसे दे रहे हो भाई? हमारे रायपुर तरफ तो 500 रुपया रोजी चलता है। वाह, अरे गुड्डू, इस बार तो मैं नहीं आ पाऊंगी रोपा लगाने। एक तो घर में कोई नहीं रहता और ऊपर से चिंटू को भी संभालना रहता है, इसलिए मैं रोपा लगाना कैंसिल करती हूँ इस बार का। वाह भौजी, कैंसिल करे के जरूरत नहीं है। जब तक तोर ओ डहन रोपा लगई चलत रही, तब तक मोर ए डहन चिंटू सन चलत रही। ए, मतलब चिंटू सन खेलई चलत रही। अच्छा। हाँ, यहू साले सरपंच घर के ट्रैक्टर ह अब्बड़ पदोथे जी। चल फेर कम से कम आधा ले जादा तो जोता गे हावे। कैसे साला ट्रैक्टर के डीजल खतम हो गे का जी? चलबेच नी करत हे। वाह, कैसे बाबू, 2 घंटा हो गे हावे, आधाच ला जोता हे मोर खेत हा। वाह, ए दे गा तोर ट्रैक्टरेच ह नी चलत त मैं काय कर डारूं? वाह, कैसे बात करथस जी, कालिच्चे में हा पटेल करा ले 2500 के बना के लाने हों ट्रैक्टर ला फेर। 2500 दे चाहे 25,000 दे भैया, हमन ला काय करना है, कम से कम तोर ट्रैक्टर ह त बने चलना चाहिए। ले रे बाबू, एक कन चालू करके देख, चालू होत तेन फेर ठीक है, नी ते मिस्त्री ल बलाहूं साले ला। एला त अब्बड़ चालू करके देख डारे हों गा, आधा बीच में साले धोखा दे दिस तेन हा। ले रे बाबू, ओला छोड़, एक ठन काम रहिस तोर से ए कना। ले बता त फेर काय काम हे ते। ए दे फेर जोतई वाला कार्यक्रम हा पूरा हो जाही तहन तोर आदमी मन ला सकल के राखे रबे रे भाई। वाह, काय बर गा? ए दे, 2-3 हफ्ता बाद रोपा लगाए के पारी घलोक आ जाही नहीं गा। वाह, रोपा लगाए ल कहत हस का जी सरपंच? त लेन त तोर खेत के ठेका ल मिही ले दुहूं। ले त रे बाबू, ए साल के रोपा लगाए के ठेका ल तुही ल दे देथे फेर। लेन ठीक हे न सरपंच जी, बन जाही गा। ले त फेर ते हमर गांव के सरपंच हरस त रेट ला एक कन देख के लगा दुहूं रे भाई मैं हा। लेन रे बाबू, त बन जाही उसने। हाँ, ठीक है, ठीक है। ले त मैं 2 हफ्ता बाद आत हों, बने बने बनिहार मन ला खोज के राखे रबे। वाह, ते हा टेंशन मत लेन सरपंच, मोर कन एक से एक बनिहार हे। 2 weeks later. ले रे साला, ए दे देखते देखत 2 हफ्ता घलोक होने वाला हे। बनिहार मन ला घलोक तो बोले लागही। देखथों त मोर लिस्ट में काकर काकर घर जाना हे तेन हा। ए दे रमसिल्ला हे, मास्टरिन हे, चुचरू, घोटली, बुलडोजर, रामकली, ले अतना काफी हे गा। सबले पहिली ते दे रमसिल्ला घर जाथों ते, अब्बड़ दिन हो गे हावे, नी घलोक गे हों। कहाँ वो रमसिल्ला? कोन ए? मिही त हों वो, कैसे भुला गे रहेस का? या, कैसे गुड्डू अब्बड़ दिन बाद आथस? काय करबे वो रमसिल्ला, काम के मारे फुर्सत नी मिले तेन हा। अउ सब बने बने ता? हाव, सब बने बने ताय वो। तुहर घर के हाल चाल ला बता रे भाई। हमर घर के काय गोठ ला बताओं गुड्डू, रोगहा बेर्रा टुरा मन ह झगरा लड़ाई करके चल दे हावे तेन हा। अकेल्ला घर ला देखथों रे गुड्डू मिही हा। ले रे भौजी, उदास मत हो ते हा। मैं हा त काली सरपंच घर रोपा लगाए ल जाना हे कहि केहे ल आ रहेंव। 300 रुपया रोजी मिलही। अइसे हे का गुड्डू? लेन त फेर मैं काली पहुंच जाहूं। ले त फेर काली तैयार रबे वो। हाँ, ठीक है, ठीक है गुड्डू, रोजी 300 रुपया पाएंगे अउ घर दहन कोई ल नहीं बताएंगे। मास्टरीन, ए वो मास्टरीन। क्या हो गया गुड्डू, कांख कांख के क्यों पुकार रहे थे? लेटरिन निकल जाता तो। कैसे बात करथस वो मास्टरीन? वैसे क्या काम से आए थे गुड्डू यहाँ? ओ, सरपंच घर रोपा लगाए जाना है कहिके चेताय ल आए रहेंव वो। अच्छा, ये रोपा लगाने वाला दिन स्टार्ट हो गया है क्या? हाव। कितना रुपया रोजी दे रहे हो फिर? 300 रुपया चलत हे मास्टरीन। इतना कम कैसे दे रहे हो भाई? हमारे रायपुर तरफ तो 500 रुपया रोजी चलता है। वाह, त ओ हा शहर नो हरे वो, अउ ए हा गांव हरे भाई। अच्छा चलो ठीक है, ठीक है, समझ गई। वैसे कब जाना है रोपा लगाने? काली तैयार रबे सुबह कन 8 बजे। ठीक है गुड्डू, कल मैं तैयार हो जाऊंगी 8 बजे। अच्छा, त ले ठीक है मास्टरीन, मैं जात हूँ तब फेर। ठीक है गुड्डू, बाय बाय। साला बुलडोजर, मोर वहा दिन के 20 रुपया ल कब देबे रे? दे दुहूं ना साला, लकर्रई काबर करत हस? 2 महीना त होगे रे साला, अब नी देबे त कब देबे? काय होगे रे साला, तुमन ला एकर चिल्लम चोर काबर करत हो? वाह, देख ना रे भाई घोटली, ये बुलडोजर ह साले अब्बड़ दिन के 20 रुपया लागत हे अउ देवत नइ हे। वाह, त मैं दे दूं त कहत रे साला। कब देबे रे साला? उसने त रोज कहत रथस, एको दिन नी देस फेर। साला हो, तुमन ला पैसा के जरूरत हे त मोर ले कहा न रे, मैं ठेकेदार बन गे हावों। अगर तुमन ला रोजी 300 रुपया कमाना हे त मोर ले संपर्क करो। अइसे काय काम करथस रे सारा घोटली, बड़े ठेकेदार बन गे हस? रोपा बेटा रोपा, रोपा लगाए जाना हे सरपंच के खेत में अउ रोजी 300 रुपया पाना हे अउ घर दहन नी गोठियाना हे। अइसे बात हे त फेर हमू मन जाबो रे भाई घोटली रोपा लगाए बर। ले न त अइसे बात हे त महू चल दूं। ले त काली सुकरू होटल करा इकट्ठा होहू बे। हाँ ठीक हे, ठीक हे, ले न रे भाई बन जाही। ले त बस एक घर अउ बाचे हे गा। मोंगरा मोंगरा गा राजा, मोंगरा मोंगरा गा राजा, मोंगरा मोंगरा गा राजा, मोंगरा मोंगरा। हमोला मया लागे ना, हाँ हाँ मया लागे ना, मैं तो मया के हावंव रे दीवानी। वाह, काकर मया के दीवानी हो गे हस भौजी? अरे गुड्डू, तुम कितना टाइम का पहुंच गए हो? बस भौजी, ये दे अभीच पहुंचे हूँ। त फेर बने काम धाम चलत हे वो? कहाँ गुड्डू, मैं तो अपने लोग लइका के मारे फुर्सत नहीं रहती। ए दे अभी दुआरी को लीप रही थी कि तुम प्रकट हो गए। अरे त फेर बने चाय पिए के बेर आगे हो लगथे। कुछ बोले क्या गुड्डू? मैं नहीं, मैं कहत रहे हूँ कि रोपा लगाए जाना है कही के। अरे गुड्डू, इस बार तो मैं नहीं आ पाऊंगी रोपा लगाने। एक तो घर में कोई नहीं रहता और ऊपर से चिंटू को भी संभालना रहता है, इसलिए मैं रोपा लगाना कैंसिल करती हूँ इस बार का। वाह भौजी, कैंसिल करे के जरूरत नहीं है। जब तक तोर ओ दहान रोपा लगई चलत रही, तब तक मोर ए दहान चिंटू सन चलत रही। ए, मतलब चिंटू सन खेलई चलत रही। अच्छा, ऐसा बात है क्या गुड्डू? मेरे रोपा लगाने तक तुम चिंटू को संभाल लोगे? हाँ भौजी, ते चिंता मत कर वो, मैं चिंटू ला खिलात पिलात रहूं भाई। अच्छा गुड्डू, तो ऐसा बात है तो ठीक है ना, मैं भी चलती हूँ रोपा लगाने। ले ठीक है भौजी, त निकले ल परही अब। ठीक है गुड्डू, बाय बाय। त संगवारी हो, आज के वीडियो ल इही कन खतम करथन। अउ तुमन लाइक, सब्सक्राइब अउ कमेंट करे ल भुला जाथो रे भाई। त लाइक, सब्सक्राइब अउ अच्छा लगिस त कमेंट घलो कर दो रे भाई, काहे पता लगना चाहिए ना मोर वीडियो कहाँ कहाँ तक जाथे। त संगवारी हो, जल्दी से आप मन एक ठन सुंदर से कमेंट कर दो, का हे हमर वीडियो कहाँ कहाँ तक पहुँचथे, त हमू मन ला पता रहना चाहिए न भाई।